वीडियो में गाल कंदासीं मुमताज़ मौलाई के बारे में। मुमताज़ मौलाई ज़ात जो केर है ऐं किथां जो रहाकू आहे दोस्तों, ऐं उन खां अलावा कॾहिं उन पंहिंजे कैरियर जो आगाज़ कयो। तव्हांखे त सभिनीनि खे ख़बर आहे दोस्तों त मुमताज़ मौलाई हिकु गुलूकार सां गॾोगॾु हिकु वॾो शाइर बि आहे सिंध जो दोस्तों। ऐं हिन वक़्तु सिंध किंग ऑफ सिंध उन जो नालो सॾियो वेंदो आहे दोस्तों मुमताज़ मौलाई जो। मुमताज़ मौलाई 1985 में जनम वरितो दोस्तों। ऐं मुमताज़ मौलाई चांडिया बिरादरी सां ताल्लुक़ रखे थो, ज़िला खैरपुर मां ताल्लुक़ रखे थो दोस्तों। जॾहिं मुमताज़ मौलाई अब गुरबत ॾिठा दोस्तों, ऐं गुरबत ऐं ग़रीब हुयो, ऐं उन खां अलावा मुमताज़ मौलाई सऊदी बि वियो, 2 साल खनि सऊदी बि रही आयो। लेकिन दर्ज़ के कम में बि उन पंहिंजी महारत जो आज़मूदो वरितो। दर्ज़ी बि जेको आहे सो कमु सिखण जे लाइ शुरूआत में दर्ज़ को कमु कयो। लेकिन उन खां पोइ वरी कुझु हालातूं अहिड़ियूं थी वियूं त 2001 में उन पाण शादी बि कई दोस्तों। उन खां पोइ सऊदी अरब वियो, 2 साल सऊदी अरब लॻाइण खां पोइ इंतिहाई घणियूं तकलीफ़ूं ऐं मुश्किलूं ॾिसण खां पोइ जॾहिं पाकिस्तान आयो त हुन इंडस्ट्री में जेको आहे सो कमु करणु स्टार्ट कयो। प्लाटनि जो वापारु कयो दोस्तों। कुदरती हुन जे प्लाटनि जे वापार में उन पैसो बि सुठो कमाइण में कामयाबु थियो। लेकिन उन इहा ॻाल्हि सोची त अॻिते हली कुझु सिंध जे लाइ ॻाइजे या कुझु सिंध जे लाइ नालो कमाइजे। त दोस्तों पोइ हुन शाइरी जो आगाज़ कयो लिखणु। त मुख़्तलिफ़ खोड़ जेके घणा फ़नकारनि दोस्तों उन्हनि खे उन पंहिंजा शाइरी लिखी ॾिनी जेका उन्हनि ॻाई। ऐं उन खां अलावा उनजी मोट हुनखे न मिली। इन जे करे मायूस थी उन ॾिठो त जेॾी मुंहिंजी महिनत आहे ओतिरी रिस्पॉन्स न पई मिले। त उन खां पोइ निगत खे जेको आहे सो पंहिंजे शाइरी या गीत लिखी ॾिना उन। ऐं निगत खे बि कुझु टाइम हलायो ॾुखियो सुखियो। लेकिन उन पंहिंजो पहिरियों एल्बम जॾहिं रिलीज़ कयो, यकीन ॼाणियो त हुन पहिरें एल्बम खां वठी ऐं उन जी जेका सुठी मोट उनखे मिली, सिंधियुनि ॾिनी, सिंध वासियुनि ॾिनी, ऐं मुकमल उन खे सपोर्ट कयूं दोस्तों मुमताज़ मौलाई खे। हिन वक़्तु बि झंग झर में तव्हां ॿुधंदव त मुमताज़ मौलाई जा गीत ॿुधजनि पिया। ऐं मुमताज़ मौलाई बि इन रिस्पॉन्स खां ख़ुशि अची हिन वक़्तु बाज़ाब्ता जेको आहे सो पंहिंजी म्यूज़िक इंडस्ट्री में क़दम रखियो ऐं पंहिंजा गीत ॻाया ऐं उन खां अलावा एल्बम रिकॉर्ड कराया। हिन वक़्तु तव्हांखे ख़बर आहे त पाकिस्तान में मुमताज़ मौलाई शाइर बि पाण आहे ऐं राॻीदड़ बि पाण आहे दोस्तों। उहो पंहिंजा गीत लिखियल पाण ई ॻाईंदो आहे। उन खां अलावा गुलूकार बि पाण आहे। इंतिहाई सुठो आवाज़ बि अल्लाह ताला उनखे ॾिनो आहे ऐं मशहूर बि आहे दोस्तों। इहो हुयो अॼोको वीडियो तव्हांखे किथां सुठो लॻे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब करे ऐं सुठो कमेंट ॾेई पंहिंजे राय जो इज़हार लाज़मी ॾींदा दोस्तों। मिलंदासीं नेक्स्ट एपिसोड में, तेसिताईं ॾींदा इजाज़त।